आज बोरिंग लगभग फाइनल हो जतो, इसलिए सवेरे सवेरे पहुंच गेलियो किशोर बोरिंग सेंटर रो। मोटर तोटर पाइप ताइप लावेल देखो दुकाने पर मिल गल किशोरी जी। आओ भगत कैलथुन और तुरंत आ गलो माजा माजा उजा पिलेलथुन। का ग्राहक के तो भाई सेवा परमो धर्म, ग्राहक भगवान होबो है। और खास करके इनकर पत्नी भी टीचर रखिन, इसलिए कुछ ज्यादा आओ भगत कर दिलथिन। चलिए बहुत अच्छे धन्यवाद दिलिए के लिए। चलिए ई गर्मी में ठंडा के एहसास दिलवेलखी दुकान पर। एने कुंदन भी आल हलो देखो, प्लांट के मालिक ई भी। एने किशोरी जी है अखी, देखो देख लो बढ़िया से। वही ठंडा उंडा पी लियो, पुर्जा उर्जा लिखेलियो। पुर्जा उर्जा लिखेला के बाद दुकान से निकलियो, देखलियो ग्रेबुल कने लोड हो रलो। तो उत्तराखंड के ग्रेबुल हको, उजला उजला, पहले लाल लाल आवोले, कल की यही ठीक हको। तो है एक ट्रैक्टर ग्रेबुल लोड करवेलियो पूरा एकदम भर थी। एने देखो कुंदन भी आल को, राजू तो एबे के लोल साथ है ट्रैक्टर के साथ। और बाद वही ट्रैक्टर पर ऊपर में फिर लोड होलो पाइप ताइप जे भी होलो, मोटर तोटर जे भी सब तार फार सब एकरे पर लोड हो गलो। और अंत में किशोरी जी पुर्जा बनैलखू, बड़का बड़का पुर्जा बनलो और नाम ओकरा पर लिखलखू मगहिया गुरुजी। का एहो वीडियो तीडियो खूब देखो की हमर। हाय हल्लो करते प्लांट तर पहुंच गेलियो। यहाँ पहुंचलियो तो देखलियो कि बोरिंग भी अपन फाइनल दौर में हलो, सब फाइनल टच मने हो रहा, जे भी 18 इंच वाला छुरा चल रहा। मिस्त्री जी बोलल खूब बस 1-2 घंटा के बाद खुल जितो, मैंने फाइनल अब कल होतो। सर सामान भी देखो गिरल हलो, जे भी पाइप ताइप अलो हल सब एजी पर गिर गलो, छर्री तरी छरी वह ग्रेबुल जरा बोलो सब यहीं पर गिरा देवल गेले।